पाणी रो तो साहब खारो पाणी पी पी आंतरा गाळिया। ए स्थिति है, पाणी है ही कोनी, है ना, बीच में रस्ते में आता पड़्या, पनिये में निकळ्या जदे वो जगह पार था। हैं? हाँ, बस। वो सींचता पड़्या। की करे पड़्या? की करे? कोई पाणी कोनी, बरसात में मीना ही पाणी कोनी। कोई हमें ही कोनी। हमें ही कोनी। 12 महीना भी हमें पाणी रह्यो कोनी। और बीजी चीज है, है ना, साहब ने बतायो छे कि अपने ये जे डिलीवरी हुवे तो या महीना बाड़मेर ऊं के थी, भेजण री जगह कोनी। है ना? केरो हाथ पग केरे लागे करे भी तो ही बाड़मेर ऊं है। बाड़मेर या पड़े 20 किलोमीटर। तो जगह में रस्ता हाईवे। थारी बात पूरी सही है। थारो दर्द ईर पगा है, क्योंकि हर जको आयो, आप आपरी जगह एकदम सही। हर जको आज इतो कूड़ करे गयो रो कि हमें कोई जे बात ही करे कि साहब एक काम करसा, तो थाने कूड़ ही। पेट बळता है, बाकी आपरी बात एकदम सही है, वो मानां। पेट बळे, थे तो परिवार रा हो, थे मना नहीं केसो, केना केसो। और ए वोट, कोई काम वोट ए है साहब, जोग महीना से राजयोग हुओ और जे कदे पद माथे हुओ, थाने केण री, थाने आए याद दिरावण री जरूरत कोनी पड़ण द्यां, ए आ थाने वादो करी जाऊं। आपका बैठा है, ए पूरा ही अपना परिवार, पूरा मौजूद सब बैठा है। ए स्थिति परिस्थिति हूँ जोवा पड़्यो, मैं मारे आंखां दीठी, या कोनी है कि कोनी आई दिखी। चुनाव महीना तो आचार संहिता लागी कोनी। उए पेल आयो। हाँ। फिराव पड़्यो। फिर तो उआ पड़्यो, फिर तो आराम महीना चोट दीस्या, रामसर दीस्या, स्यो दीस्या। गरड़े महीना पेरिया हुआ, जैसलमेर स्टेशन गाड़ी पाछी घुमाई जा तो के मुनाबाद हाथ लगाए मैं आया। पर फिर भी महीना आया, इतनी तक गड़स तक आया, कई सोचे समझे, कई विचार करे, पछे 2-3 दिन हुआ है, इतना सबना भेळा लेर फिरा पड़्या। फिर ये रहा, काम करी करे, आप एक काम कर सका। आज री तारीख महीना साहब आप मानो कोनी। थे पढ़ाई री बात करो, ए धन्यवाद देऊं सेठ जी ना जका ए माथा रंगे हुए, रंगे। बाकी देश दुनिया में आईआईटी, पीजी ठाकुर केत केत पुगी। अच्छा, अपने एत आठवीं स्कूल कोनी। रोजगार री तो बात बेटी करो। रोजगार लारे रे। रोजगार तो कहीं कोनी, डोकरी दिन और आगे देती रहे, करती रहे। पढ़ाई रे टाळ आदमी अधूरो। अधूरो। आज री तारीख रे महीना अपने एत पढ़ाई कहीं तो साहब की है तो कि ये हुआ नेता ही जानता घर री बात बता कि नी पढ़े तो ठीक है कि बैठा ठीक है, नहीं पढ़े कोई ऊंचो उठे आस है। हम जाणे वो यूनिवर्सिटी हुआ हम पढ़े आयो तो हमें माना दबाण आ जाओ बाबा कि हमें या फिरा पड़्या पेट में ना तो आटा घणा रे आया पड़्या कि फिर क्या पड़्यो वो जाए क्या जगह आया पड़्या। हूँ तारे गयो सुंदर पांच लाइन हुआ गयो। साहब, वो टाइम मैं कह्यो, मैं जद थान कोई विधायक बीजा है, थे यहाँ राजी गुड़ा कहो कि साहब आया, साहब आया। हैं? साहब ना पनियो आगे दियो तो पनियो मत दे, कापड़ से, साहब कापड़ से। हाँ, कापड़ से, कापड़ से। थे जे उवे टाणे थे आज को ता ओर वा जे बे चार सावळ जावण दीने होते न, हाँ। तो साहब टप जेड़ा पादरा हालता। हाँ। लाइट वाते आ जाता। हाँ। हैं? हाथों हाथ जिको भी काम है साहब, सैंक्शन है, बीजी है, हाथों हाथ गाड़ी करे। तो आपे की है कि साहबां ना आपे आप ऊंधा हेवा का। हैं? आपे कहाँ कोनी, अपनो एक आदमी एड़ो कोनी है कि कुछ, और अपने आदमी री गलती कोनी। वे ना जीवन भर ए कहेड़ो है कि साहब है, साहब ना तो नाराज करना ही कोनी। धरती रो धर ले। आपे भले ही बेरोजगार बैठा रहा, भले ही पढ़ाई नहीं मिले, भले ही अपना पानी नहीं मिले, रोड मिले। साहब ना नहीं कहना। साहब ना क्यों को, अरे साहब है। हाँ, हकीकत चीज है कि आपां सब एक बैठा है, बुरो मत माने पर आदत भूंडी घाती है आपां। बात सही। बिल्कुल, बिल्कुल। है ना साहब? आज री तारीख रे महीना, देखो साहब, चुनाव की उसे मना तो जोधपुर वाला हेलो बढ़िया करे कि ओ थाई लड़ो मुख्यमंत्री। बिल्कुल करे बढ़िया। मैं वो ना, जिके मी ओ कह पड़े कि मैं टिकट ले तैयार बैठा। जी। आए हाथ ल्यो टिकट, थे चुनाव लड़ो। मैं कहा लड़ो कुछ जगह। तो कहे नहीं, नहीं साहब, यहाँ पे तो टिकट का सोचेंगे, देखेंगे, बताएंगे। मैं कहा टिकट नहीं दे जितना ज्वाइन हुई करा। बैठो, ठीक है, म्याला आपरा लोग है, फ्री यार बीच में ना, मैं ना उम्र एक काटनी है। बीजो कहीं नहीं तो तन के ना था, मैं ना जोई तो हूँ, मैं ना संभाले तो हूँ। चुनाव में ना तो की उसे की नहीं उसे स्थिति परिस्थिति तय कर सके। पर आप सभा रे बीच में आए करे अपने भेळा, आप तो तन हो ही। भेळा भेळा आपणे भेळा मुसलमान रह पड़्या। इतना सालां में सात पीढ़ियां में जोई तो कांकर है की है। बेचारा बीजी कम्युनिटी, बीजी जको कौमां आपणे भेळे रह पड़े। और सारे तो और ए जको हिणा हूँ जको आयो हाँ, इतनी तक ना पड़्यो। फिर ये पगा हाँ कि म्याला जको तन बिना भाई बंधु जको 36 कौम रा जको लोग आपणे परिवार रा इया रह पड़्या, उणरा जाए सारे हूँ कि स्थिति की। धन्यवाद। और स्थिति वे हुआ हम साहब पनिये में रवाना हुआ। पनिये तो क्या हुआ? मैं तो काले में बच्चा ज्वाइंट पड़्या। काले में बच्चा, काले में बेड़ा 200-250 जणा था। जी। पेल जदे यहाँ शुरू हुआ जदे। आज म्याला 150 तक आया। 100 एक जणा आगा पाछा हुआ रहा। और होळे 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 चार चार पांच पांच करे हमें गिसक सही। 2-4 दिन बड़े जा फ्री। पर थाना विश्वास दे रहा हूँ कि हूँ हिकू के गांव एक एक ढाणी जाए जाए जोए करे पछे जाए, उए पेलू म्यालो ए जको सफर है, ए रोकां कोनी। रोकां ये वास्ते कोनी कि मिना ठा है, अगली बार कदे गड़स हुए, तो गड़स रो ठा हुए कि भैया ये स्थिति की। आंखियां दीठोड़ी जी। हूँ वो तो अबजीरण ढाणी गयो, अबे अबजीर ढाणी। अबजीरण ढाणी में ना वो तो पंखो लागोड़ो कोनी तो, पंखो लागोड़ो भी तो झपको हुओ लाइट रो बंद हुई। मैं की हुओ? तो के दिन में ना 2 घंटा दे। हमें आप सोचो, अपने एथ सोलर जको मोटा मोटा पंखा लागोड़ा, पंखा कितना टाइम हुओ जैसलमेर में लागोड़ा था, कदे दीठा था? बेगा लागा था? एक ही ओरण छोड़ी कोनी हुई, सब जगह पंखा लागा। लागा सुजलॉन, एनरकॉन, मोटा मोटा कंपनी आई। अपने एक सोलर रा मोटा मोटा पार्क बण्या। लागा। और ए पार्क आधे राजस्थान में बिजली सप्लाई करे। पर आज आपां रे लोगां ना 2-2 घंटा बत्ती, 2 या 2.5 घंटा बत्ती कदे के ना बिजली मिले कोनी। है ना? बिजली मिले ही कोनी। तो बात है कि साहब, जदे आपे आधे राजस्थान ना दे सकां पड़्या, आपे या महीना बनाए बिजली उवां ना मेलां पड़्या, तो अपने आदमी ना क्यां कोनी? क्यां कोनी? काले परिया वो म्याला भाई बंधु खासा था जको वो धरने माथे बैठा कि माटे ट्यूबवेल रा वो कनेक्शन मिले कोनी था, लाइट आए कोनी थी, ट्रिपिंग हुए पड़ी। आप सोचो कि आपां ना तो आधी रेट में देणी चाहिए, 4 घंटा बत्ती देणी चाहिए, जिकी जगह आपां बड़ो, पर ऊंचो उठे बात कौन करे? देखो, नेता तो यहाँ है, नेता रा सबां रा काम धंधा चले बढ़िया। ठीक, सबां रा टेंडर चले। ठीक, टिकट ले आए, वो टाइम थे तब, तब, तब खटको दबाए, दबाए, थे तो दियो वोट। थाने गलती कोनी है। ठीक, थे तब, तब दियो वोट। पछे उवां बढ़िया जको चार पांच आखे पाखे हुए, जको चुनाव में 4 रुपया लगा है, उवां बढ़िया देरा दे टेंडर। खुली चीज है भाई। वो तो इया रो कह सकां कि मैं 1 रुपयो केरो लियो कोनी है। जदे कह सकां। बढ़िया टेंडर में उवां रा चलता रहे, वो केने पता माथा फोड़ी करे। क्या माथा फोड़ी करे? जनता जाणे ताणे नोडे। उवां ठा मैं जा जनता रे बीच में ना जा सकते, हाथ जोड़े कुल बीटा रे से बोले है कोई कोनी, चुपचाप हुआ जाओ। अगली बार बड़े कदे हुई तो जयपुर दिल्ली में ना 4 रुपया देसां टिकट यूं ले आन, ए आ वोट बुआरे करे भेळा लेन छोरा रे। बड़ा बड़ा टेंडर चलाण वास्ते तो वहाँ रात में समाधान कराना, वो दिन बाहर में अरे साहब, यह है कि ए उंदे आदतां घाते आपां सब। आपां आप। जी, जी, जी। हूँ एक केरी बुराई करण कोनी आयो। ना, ना, बुराई भला लोग भी ये राजनीति खूब हुआ है, करे ही पड़्या। और भला रहे जको थोड़ी उम्र संघर्ष लांबो हुए रो, रगड़ाई थोड़ी मोटी हुए भी, है ना? पर है, तो या है आप सब में ना तो यही अर्ज है कि अबे तो है ना, मैं फिरण आयो हाँ, देखण करण आयो हाँ कि म्याड़ ये क्षेत्र स्थिति की है, मैं भली भांति देखी पी, समझी पी, जाणी। 2-2.5 घंटा हुए जगह बीच में ना थळी रे मीना, वो जदे गाड़ी पचोड़ी थी, तावड़े रे मीना। गर्मी। हाँ, गर्मी तो मैं ठीक है, मोटियारा लाठा, ये तो गर्मी दुखी जो। 2-2.5 घंटा तो वो जोए आया ना, तपत भी। हमें थे लारे छूटा, ये तो ग्रेवल रोड वाली बीजी, ए जिम्मेदारी म्याड़ी। मैं गुटे आज कहीं कोनी है, पर थाना हूँ जबान दे जाऊंगा। हूँ जदे कदे भी जोग मिला भगवती। और डोकरी करे, रोटी कमाए, मेरा घरे देर अंधेर कोनी है। वो कहीं न कहीं सावळ करसे। करसे, करसे। आज साहब हुआ महीना सब चीजां छोड़ाए, मना इया मेल्यो है। तो डोकरी कहीं न कहीं हुक्म हुओ उसे। 25 साल री उम्र मीना हूँ एकलो हाँ, जको दावेदारी करां पड़े। काले पर एक अखबार रो सर्वे हतो। कुल ही है जको 40, 45, 50 साल रा है। मिना तो म्याला 50 साल राजनीति काढणा है। मिना ये जगह आप सब रे बीच में ना काढणा है। तो आप सवा महीना तो कूड़ करे हूँ जाइस की। वो 50 साल काढणा पड़े। 50 साल काढणा, म्याली पूरी उम्र में ना काढणा। और जे मैं काम कर्यो है ग्रेवल रोडां में भाई, तो जीवन भर आप मना पांतरो करो। तो ए जस हूँ लेण में चूकां क्यां? ए स्कूल में ना जे चार जणा सावळ पढ़्या, तो के दर के चार नौकरी लागी तो म्हारे वोटां में ना रुपया सावळ खर्च करसे, समझणा हुआ तो मैं भी खेत पर उठे सका। तो थे सोच ही मत करो। ए आपरी चीज है जो एड़ी ज्यां आज ना थां कह्यो, यां कह्या करो। मुड़गो ई सोच नी करणो कि सामा साहब काबड़ से, राजी से। हाँ, बे कोळिया नाराज हुआ तो बत्ता ले से कई।